तमाम से हे जको बेटे छा तांडे माईर संपूर्ण नायक, नसाबी, हसाबी, कारभारी, सरपंच, उपसरपंच, मेंबर, अधिकारी, पदाधिकारी। वा, वा। आणि हे बापूर जाताणी 15, 16, 19 जण वेगे। वा। हमारो उत्तम काशीराम राठोड, ए बापून देवाज्ञा वेगी आणि ओर निमित्त आता बरेच काही महाराज लोक गोळा वेगे, कारण का कती महाराज मांगतो मळेनी, पण आज एक काहीतरी माळकरी मनक्या ओर काहीतरी पुण्य करू लागे, ओर नामेर ऊपर बरेच काही महाराज हम सामळे सर्व मेले छा, कारण का काही लच काही लोक सामळणू, सेरी वाते सामळणू लेणूच कतराक दाड। सामळे वास हम आये जको हमने 10 एक 2 मिनिटेरो चान्स मळो। आणि तम ये चान्स दिने जेर बद्दल तमारो धन्य उपकार। आणि चालू कार्यक्रमेन सुरुवात। जगद्गुरु सेवालाल भगवान की की जय। जेठालाल महाराज की जय। बोलो रे भाई साहब संतन की जय। आजोनी सगुणा माऊली। कारण का ज्यादा वेळ छेनी। 5 मिनिटं। 5 मिनिटं प्रवचन करतो आयेनी। महाराज, 5 मिनिटं आवर तू। हा। हाव। कारण, वा, ये भजनेर ऊपर चालू विषय पर चालू भजने हमारो रामराव महाराज होना तांडा आणि महिपती महाराज ए दोई वडीती। वा। ए हमारे भजनेन 101 रुपया भेट मळी, भेटीबद्दल धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। हा। भजन काही बोले, कसेला आये छा? हा। आपण आये छा कसेन? अन काई करेवाळ काई करेर छ। अन काई करन जायेर छ। काई करन जायेर छ। हा, ये तीन वाते रोज, तीन वाते छ। हा, तीन वाते भजन तू गुंडाळ। गुंडाळूनच लागत छ। हा, कारण, हा, ज्यादा वादा न बोलतो हो। हा, कर चालू। चालू करू लागत छ। हा, अब गण फिन 12 वाजगे, गण काई छे बोलेर गरज छेनी। छेनी, याडी नमन करना के। हा, बस। बापू नामेन अब बापू जारो छ। हा, ओर ने एक नमन कर। अन ऊ जारो छ। हा, पण कत जारो छ? आणि कत जारो छ, जावच मनक्या। हा। मनक्या मरगो। मरगो। मरगो पण जावच किम? हा, अन कत? अन कत? अन मुकाम कत छ? मुकाम कत छ? हा। कारण ये बापूरा जायेर न आता ती 16 मुकाम छ। वा। पेलो मुकाम यमपुरेन हावळो छ। लार बेटा तीन, कतरा बेटा छ? तीन बेटा छ। अन तीन बेटा काई वात किदे। हा। अन कसेवास किदे। बापू, हा, तेरवी काई करन किदे। हा। अन्नदान किदे। वा। अन्न खालदे। हा बे। अन अब भजन करेरो कारण काई छ गंगा? काई छ? ये अन्नेन पवित्र करे सारू भजन छ, भजन खालो छ। खालो भजन छे। छेनी, छेनी। भजन तो करणू छ। हा। ओन के मेरे भजन ते अमंगळवाणी। नरकात जाई चुके ना। नरकात जाई चुके ना। हा। भजन करणू, मुखे माईती भजन निकळणू। निकळणू। पण ये मुखे माईती भजन जर न निकळो, हा, हाई नरके समान मुंडो छ के मेलेस। हा। कारण कारण हम रात दन बरकारे छा। कारण बरकारे छा, भजन सुरुवात। हा। हा, उल्हास भोजू राठोड, ए चोंडी हमारे भाऊ समुती 51 रुपया भेट मळी, भेटीबद्दल धन्यवाद। पण काई छ? काई? कारण हमारो कैलासवासी उत्तम काशीनाथ राठोड यांच्या स्मरणार्थ अंकुश धनु जाधव, बाजीराव शेवडी हमारो झिलकरी, ओर समुती 101 रुपया भेट मळी, भेटीबद्दल धन्यवाद। करण केर छ। हा। धीरो धीरो चला तारी गाडी चली जाए कुडी। धीरो धीरो चला तारी गाडी चली जाए कुडी। ए, धीरो धीरो चला तारी। नंबर। बोल भाई बोल। येन कुळादार आधार। वा, वा, वा। फूट जाए हातेरी उभेरी, चाली जाए कुडी। धीरे धीरे चला तारी गाडी, चाली जाए कुडी। हो। ये गाडीन धीरो धीरो चलावणू लागच। हाव। मनक्यारो जन्म मळो। मळो। उसना मळोच कच उसना। हा, उसना। उसना लायचा हा। हा। हम केरेच हाई कपडा मारो। हा, कपडा मारो। हाई दस्ती मार। दस्ती मार। चष्मा मारो। हाई तो छेज नी। आहा। पण डिले पर हाई चमडी सुद्धा आपण छेनी। छेनी, छेनी। लट्टा मारो छेनी। आहा। म मारो छेनी। छे। पण हम केरेचा म। म। जना गोरमाटी केरोच। काई? एक टांडरो केरो। काई केरो? धीरो धीरो चला तारी गाडी, चाली जाए कुडी। धीरो धीरो चला तारी गाडी, चाली जाए कुडी। ए नट करन मळो जलम। येरो आचो करो रे पालन। वा, वा। नी तो हातेन लग जाए बेडी, चाली जाए कुडी। धीरो धीरो चला रे गाडी, चाली जाए कुडी। हो। ये गाडीन जर ब्रेक लागो। वा। ब्रेक कुणसो लागो? ये हमारे बापून ब्रेक लागो। हमारे उत्तम भ्यान ब्रेक लागो। लागो। असो ब्रेक लागो। हा। की गाडी जागे पच रुकगी। रुकगी। बिगडच गी। बिगडगी। पण हाई गाडी चलाय सारू। हा। आपण काई करेल छेनी। काई? साधू संत केले नी, कित्येक गेले कोटान कोटी के लागो, हा, आणि काय रडू एकट्यासाठी। वा। आपणो काहीच घेऊ कोणती। हा। जसो आयचा वसो चले गेचा। हा। कारण कुण जारोच? हा, गीदेम लार केते ते। काई केते ते? ज्याची होती वो त्यान नेली केते ते। ज्याची होती वो त्यान नेली। अरे वर हे ते वरून चलो, आपणो काही लाईन छेनी। हा, हा। आपणो काहीच घेऊ कोणती। आपणो फक्त आपणो माया जाळेम छा। माया जाळेम छा। माया जाळेम छा, मायारो पसारो छ, चार जणेरो ठिकाणो छ। हावे। पण असे प्राणी आवा अनेक, एक आतो एक जातो छ। जातो छ। थोडा दनेरी साथ संगत, थोडा दनेरो नातो छ। वा, वा, वा। थोडा दनेरो नातो छ। नातो छ। केरी मामा छ, केरी बाप छ, केरी फुफा छ, केरी भेनोई छ, केरो काका छ। हावे। हाई नातो चार दनेरो छ। वा। चलो गो। चले गो। आज अब मारो नाम छ। हा, छ। मन परसराम कच। तोन परसराम कच। मन परसराम कत छ परसराम? हा, कत छ? छ करन कच। हाव। अन समजा म मरगो। मरगो। मरगो तो मारो नाम काई हे जाच? मर्दा कच तो। मर्दा कच। हाव। मर्दा कच। हा। अरे बॉडी आवगी काई कच बॉडी। हा, अब बॉडी। नाम भूल आवगो काई परसराम कच काई? हा, केनी। कतेक ताणी बॉडी आई कच। डेड बॉडी कतेक ताणी आई। डेड बॉडी कतेक ताणी। जना डेड बॉडी हे जाच ना, नाम भुला जाच। हावे। पण नाम रकाड्यार हे तो। हा। आयो विघ्न टाळच हरी। हावे। हुतो तेरो बळो कैवारी। देख टाळी हात माई थोडी, चाली जाए कुडी। धीरो धीरो चला रे गाडी, चाली जाए कुडी। ये पण ये गाडीन समाळे सारू। हा। ये गाडीन समाळे सारू ध्यान केरो करी चाय गंगा? केरो करी चाय? हमारो उल्हास थावरा राठोड, रेवळो थावरा नाही तांडा, एनू सामुती सुद्धा 21 रुपया भेट आहे, भेटीबद्दल धन्यवाद। वा। पच। हा। केर सामू जाण लागे की हवालो कुण छ? कुण छ? एकच छ। कुण हवालो लिये आपणो? लच। आपणो हवालो लच। हाव। पण लेणू लागच। हा। पच एक कुडीन चलाय सारू, कुडीन सांभाळे सारू हवालो केर सामू, हवाले सामू जावा आपण। हा, जावा। कुण लिये हमारो हवालो, हवालो। वोती जय सेवालाल बोलो। कुण लिये हमारो हवालो, हवालो। वोती जय सेवालाल बोलो रे। ए, कुण लिये हमारो हवालो, हवालो। आहा। जय सेवालाल बोलो। आहा, कुण लिये हमारो हवालो, हवालो। हॅलो। जय सेवालाल बोलो रे। हो। एक कुडीन जर सांभाळेर हुये। हाव हवालो लच आपणो। वो हवालो आपणो लच। काम कुणसो आबाल विजू महाराज केरो तो। वा। हवालो लच बेला काई? हाव। हवालो ले सारू वसो वागी चाय। वागी चाय। वसो वागी चाय। वागी चाय। हा। वसो बोली चाय। वा। मुखेती जय सेवालाल जर बोले। बोले। जय सेवालाल कोई राम राम बोल, कृष्ण बोल, हरी हरी बोल, काई बोल। काई बोल, पण मुखेती जर बोले, बोल। वोरो हवालो जावच। हावे। हा, वोरो हवालो जावच। हा। हवालो लच सारी लोकुरो, सारी लोकुरो। वा, वा, वा। कैवारी बळच ऊतो सेनुरो, ऊतो सेनुरो। वा, वा, वा। वोरे माई हमारो चालो। हवालो, हवालो, हवालो। वा, वा। बोल, बोल। ए मिठू। हो। जना मुखे माईती नाम निकळिये, जना हवालो लच। हाव। हमारो महाराज। वा। उत्तम भिया माळकरी र काई? माळकरी र। हा। वोरो हवालो लेलदो। हा। वेळा कोनी लागे, वसो हवालो आवच भेना काई? हा। कना घडीरो घड्याळो छे, कना काई हे जाय जको अंदाजो छेनी। वा। आपणो जीवनेरो भरोसो छेनी। छेनी, छेनी। आपण पलेरो भरोसो छेनी, आतेती माळा कुळीन जाय कन अंदाजो छेनी। काई कारण गॅरंटी? हवालो जर लेलदो नी ऊ भगवान, हा। ऊ पाटी राखा जर पणगो, हावे। लट्टार सुद्धा वळो हेनी, लट्टार सुद्धा वळो हेवाळो छेनी। कारण काई छे? कारण वोर सामू जाणू लागत छे। हा। विषय तो भरपूर छे। हाव। एवढी रामायण छे, पांडव प्रताप छे। वा। बरेच काही छे। हाव। पण ये जीवनेन आधार देवाळो कधीतरी बाबा भेटोच रे। भेटोच आहे, भेटोच। आणि वोर सामू आपण जाणू लागत छे। हाव। आपण सेज काम करेचा, धंदो करेचा, सेज काही करेचा। हा। पण आपण हवालो कधीतरी देणू लागत छे, देणू लागे। कारण ये बापूर नामेर ऊपर हा। टाइमर का 10 मिनिट टाइम दिने छे नी। हा। ए दी कडवारो भजन बोलतानी मार मग कार्यक्रम आटोपतो लूचू। हा। का देवीदास भाऊजी, लेवण लागे कोनी? ये बेटी जरी नहीं भी है, आत बेटी जको से कोई काकीर बेटी है, कोई बेटी है, हा। बेटी केंद्री मान मेलो है। वाह। फक्त बेटी जे बोडी छे, हा। वही वोर घरे बेटी छे। बेटी छे। बेटीर मया देवाळो। हा। असो मनक्या चलो गो। चले गो। कारण ऊ बाई काई केरी छे, बाई काई केरी। बापेनी आ ससरो हे तो चलो गो रे। कारण ऊ बाई बेटी केरी छे, काई केरी छे? हा। वीरळिया, वीरळिया, वीरळिया। वा, वा। मारो मोबी वीरळिया। हा। मारे बापेरी आशा रे आगी रे ठालो लागो आगाणिया। हा। हीरा गेरी दवाई वाढलो। ए वीरळिया, वीरळिया, वीरळिया। मारे बापेरी आशा रे। ए ढाले तो खेळू उत्तम भियाल। बोल भाई बोल। ए कोळी कोळीती उधान जोडन। वापस। कत चालो गो घरा छोडन रे हा। वीरळिया, वीरळिया, वीरळिया। हा, मारो मोबी वीरळिया। मारे बापेरी आशा। अरे गिरे झालो रे गो आगाणिया। बोल मिठू। हो। काहीतरी अशा रेगी रे। कारण बोडी कच। काई काय? काई कच? हा। ए मारो सासरो ऊ बापे समान। बोल भाई बोल। ए काटा दे कुरे बा तोर नजारे माम। हा, हा। छोड दोची तारे तांडन रे हा। वीरळिया, वीरळिया, वीरळिया। भाई वा। मारो मोबी वीरळिया। कारण दवाळी आय, कुणसोई सण आय, सेर आठवण तो हे जाय। हा। पण बाप दकाळलो छी, बाप नामेरो शब्द ये तिन्ही बेटा कंती चलो गो। चलो गो। हा भाई। नाथराव, हा। लक्ष्मण, विकास, ये तिन्ही बेटार मुखेमेती बाप ई नामेरो शब्द चलो गो गंगा। चले गो, चले गो। दुबार कने बाप मळेवाळो छेई रे। मळेनी, मळेनी। एक बार मळो तो। हा। करण ये भजनेर ऊपर शंकर ज्ञानू चव्हाण, मदरे सांगवी, इनु समुती 21 रुपया। वसोज हमारो देवीदास मोतीराम पवार, ओर समुती 21 रुपया। सुलाबाई देवीदास पवार, ओर समुती 21 रुपया। सुरेखा अनिल राठोड, ओर समुती सुद्धा 11 रुपया भेट मिळी, भेटी बद्दल धन्यवाद। हा, हमार कैलासवासी राजाबाई रामचंद्र पवार, ये हमारे मासी सार, मासीर नामेर ऊपर ओरो बेटा रामराव पवार, वा। ओरो वडीती 51 रुपया भेट मिळी, भेटी बद्दल धन्यवाद। हा, हा। कार्यक्रमेन थांबू का दर्शकलू? कोण दर्शक? हा? दर्शक, दर्शक। कशाने जना गडबड करू तुम्ही? का? हा, बोल, बोल महाराज, बोल। बस। हा। हा, हा। करण केर छ, करण असो विचार छ। बाईरो गीत लेर छ। हा। करण आपणेन जन्मेन लावणो कुण छ? आपणेन जन्मेन लावणो कुण छ? अनमोल रतन धन पायो सजन बीच, मारो हरी जलमेन। अनमोल रतन धन पायो सजन, मारो हरी जलमेन। ए अनमोल रतन धन पायो सजन, मारो हरी जलमेन। बोल भिया बोल। अनमोल रतन धन पायो सजन, मारो हरी जलमेन। हो। भजनेर बोल छ गंगा। अनमोल रतन धन पायो सजन, मारो हरी जलमेन आयो। आयो। कुणसो हरी जलमेन आयो छ? कुणसो? प्रभु एकीरो रे कर मन। बाबा। छूट जाय मायारो बंधन। बाबा। ओर नामेती काम लगाड सजन। हरी जलमेन। अनमोल रतन धन पायो सजन, मारो हरी जलमेन। हो, एकीरो रकाड मान। नेकीम होच सज्ञान। करण ये भजनेर ऊपर कैलासवासी उत्तम काशीराम राठोड यांच्या स्मरणार्थ विद्या लक्ष्मण राठोड ओर पोती छ, ओर पोती समुती 101 रुपया भेट मिळी, भेटीबद्दल धन्यवाद। कसो जन्मेन आयो हो? हा। अनमोल रतन धन पायो सजन, मारो हरी जलमेन। अनमोल रतन धन पायो सजन, मारो हरी जलमेन। ए जन्म मारो रा सोने सारीको। ओन विचार करताळी देखो। वा, वा, वा। देखताळी हाता मन पायो। सजन, मारो हरी जलमेन। अनमोल रतन धन पायो सजन, मारो हरी जलमेन। हो, सोने सरीको जीवन छी। हाव। सोने सरीको। सोने सरीको। जीवन छ। जीवन छ, सोनो तोई काई फेल छे रे मुंडा। हा, हा, हा। हाई जीवन रेप नाकेम नतली याडी। हा। हाई जीवडा रेप हातेम कोपऱ्या। कोपऱ्या। हाय? हा। हाई जीवन रेप गळेर माई गंठन, लालडी काई बी घालाचा। हा। आणि हाई जर न रे तो? काई घालेवाळ छा। काई घालाचो? हा। काई घालेवाळ छो? हा। कारण येन अनमोल रतन के मेलेच। हा। येर मोल हेनी। हेनी, हेनी। येर मोल हेनी। हेनी। पण जन्मेन आयो कुण? कोण? पाच तत्व भेटे ओरे कने। वा। नट करन आयो जलम। वा, वा, वा। येर करना कीमत हो आयो। सजन, मारो हरी जलमेन। अनमोल रतन धन पायो सजन, मारो हरी जलमेन। हो, कारण जीव आणि शिव। वा। जीव आणि शिव। हा। दोईर सांगड लागी। लागी। दोईर सांगड लागी। हा। जना जीव केरोच शिवेन। शिवेन। जीव केरोच शिवेन। शिवेन। हा। अरे के लागो। हा। आज मार जायेर वेळा छ। छ, छ। आज मार जायेर वेळा छ। छ। जना शिव काई केरो छ? काई क? ई कुडी केरी छ जीवेन। कुडी केरी छ आत्मान। आत्मान केरी छ। हा। म जारो छू। जारो छू। कुडी केरी छ आत्मान, म जारो छू। हा। जारो छू। वा, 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 वा। म आज म छोडन जायवाळो छू। हा। हा। अन कना कुडी काई केच? ए कुडी छोड आत्मा चालो नी बाई, ए मानेनी जारो छ। वा, वा। ए कुडी छोड आत्मा चालो नी बाई, ए मानेनी जारो छ। कुडी छोड आत्मा चालो नी बाई, ए मानेनी जारो छ। बोल भाई बोल। कुडी छोड आत्मा चालो नी बाई, ए मानेनी जारो छ। ए हातेरो ढेला हातेमा बाई, ए तोडेनी जारो छ। बोल, बोल। हातेरो धागा हातेमा बाई, ए तोडेनी जारो छ। कुडी छोड आत्मा चालो नी बाई, ए मानेनी जारो छ। बोल भाई बोल। कुडी छोड आत्मा चालो नी बाई, ए मानेनी जारो छ। हो, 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 हो। वा। अश्विनी कवीश्वर पवार, ये हमारे भेने सामुती 21 रुपया भेट आई, भेटीबद्दल धन्यवाद। कुडी काई केरी छ भिया? काई? काई केरी छ? हा। कुडी केरी छ आत्मारामेन। ए कुडी छोड आत्मा चालो नी बाई, ए मानेनी जारो छ। वा, वा। चालो नी बाई, ए मानेनी जारो छ। कुडी छोड आत्मा चालो नी बाई, ए मानेनी जारो छ। ए कुडी छोड आत्मा चालो नी बाई, ए मानेनी जारो छ। हो, हो, हो। झिलकरी ना, नाम तो का? धोंडीबा अमरू पवार, ओर सामुती, हालकी। हालकी वाल्यान 51 कच, आणि मन 51, दोईन भेळन देरे छ 101 रुपया। भेटीबद्दल धन्यवाद। कार्यक्रमेन सुरुवात। हा, बोला ठेपा, ठेपा झालं का? हा, कैलासवासी उत्तम काशीराम राठोड यांच्या आत्म्याला शांती मिळो म्हणून काळूबाई काशीराम, याडी छ रे, याडीरो कळजो घणो बलस। ऊज याडी केरी छ। ओ, कोनी पोसरो तू रे? याडी देख रे बेटा, रोस भिया। कोनी बडा। वो 101 रुपया दिनी रे। याडीरो बळ, कळजो बळच भिया। आहा। कारण ही आत्मा कुडीन बळ बळ बोलरोच। वा। हाव नी। चालेल, बोलून मत करो। हाव बडा। करण। आत्मा चालो नी बाई, ए मानेनी जारो छ। ए कुडी छोड आत्मा चालो नी बाई, ए मानेनी जारो छ। ए घेरी निंदेमा सुतो छ बाई, ए बोलेनी जारो छ। ए ना सुतो छ बाई, ए बोलेनी जारो छ। कुडी छोड आत्मा चालो नी बाई, ए बोलेनी जारो छ। कुडी छोड आत्मा चालो नी बाई, ए बोलेनी जारो छ। ए याडी तारे घरमा रोरी छ बाई, ए बोलेनी जारो छ। बोल भाई बोल। बेटा बोडी घरमा रोरे छ बाई, ए बोलेनी जारो छ। कुडी छोड आत्मा चालो नी बाई, ए बोलेनी जारो छ। कुडी छोड आत्मा चालो नी बाई, ए बोलेनी जारो छ। हो। घरेर माई बेटा बोडी रोरे छ। घरेर माई बेटा बोडी रोरे छ। अन बेटा बोडी केरे छ। आय? रोच, रोच रे। कोनी खरे बडा। रोच, बोडी केरी छ बोडी, बेटी छ। ढोलकीला, तबलाला। हाव। ढोलकी काई केरी छ बोडी? काई? घणे दन हेगे मारो बा, कसेरी तोन नींद लागी। कती छेनी काई छेनी, चितान तारे आग लागी। आमा फुटे नसीबेरा। धोंडीबा अमरू पवार, रेवळ आतेरोच। रामराव भ्या, तू नाचरोच केन तोन 101 रुपया भेट दिनेस का, तू केन द्यावं को दबा तार नामे। हनु काई? हनु काई? काई केरो छ? बोडी कचर, बोडी पर बोडी घणो प्रेम रच। बेटी रच, ओर ऊपर का केरो तू? छ, का केरी छ? याडियो का केरी जो रोरी छो? काई केरी छ? घणे दन हेगे मारो बा, कसेरी तो लाली लागी। छाती छेनी काई छेनी। चितारा तारे आग लागी। आमा फुटे नसीब। हेरा, लागे आओ, बागीरा। हो। येन भजन कच। हा। हनु कच येन। कोनी रे बडा तू शिकायो। काई कच मुंडा का? बोडी तो केरी ओरे बापेन। बाबा। ए काई बोलत लागी रोयेन। हा, हा। तू किमा जो तो मारो बा। कसेरी थोडा निंदा लागी। चितारा तारे आग लागी। आमा फुटे नसीब। हेरा, लागे आओ, लागी है। हा। हम फुटे नसीबेर तर हमार नसीबेम कोनी मळो तू। हमार नसीबेम तू रे कोनी। वा। जना अंगत कचनी। काई? से हेगो, से हेगो तोर भडा। महाराज। हो। अंकुश भ्यार नामेन 501। हा, हमारो अंकुश, धनु जाधव, ये बापुरो भियारो साळो, हा। लाडको साळो। उदिनोज 21। हा। कोनी? 2100 के दानी? कोनी, परबाती देवाळोस। हा? 500 देना को। 500 देना को तनी? हात में 500 नोट पडी। अच्छा, अच्छा, अच्छा। 501 रुपया भेट मळी, भेटी बद्दल धन्यवाद। वा। कार्यक्रम सुरुवात का केरो छू? हा। का केरो छू? वा। जीवन सारीको चलो गो खाता। वा, वा। आबला बेली हुआ कवता। वा, वा। काई काई बोला मारो बा। कसेरी थोडा निंदा लागी। आई कती कती छेनी। चितारा तारे आग लागी। आम फुटे नसीबेरा। हम लागे आओ, लागी है। हो। करण ये बापूना आजेती चालतो हेगोच। हा। स्वर्गेर वाट छ, एकेती चित्रगुप्त छ। वा। एकेती डीएम छ। हा। पुचरे छ ओन। हा। बोल। बोल। तार लार कुण छ? कुण छ? उ केरो भा, उ देखरो छ, अबे तणी जेतणे अन्न, जेतणे अन्न करेनी। हा। ओर नामेरो अन्न अबे हेगो। हा। अन अन्नेर माई अन बेटो कच, गरुड पुराण कच येन। हा। अन केरो छ की तू अबे तणी अब चालतो हेगो। हा, अब पाटेर पोरेम निकळतो हिंडच। हा। पाटेर पोरेम निकळतो हिंडच। हा। पण गंगा, काई? पेना, हा। पेना डोकरी डाकरी हमारो वा। गीत लिदी। लिदी। हा। वो पोरिया तारण का सेराई री? का सेराई ही पोरिया काई तारण? काई ही कारण, काई ही? ओर कारण हेणो नी महाराज काई तोई। घटी दरा मेल कच। हा। अन घटी पर बोल। बोल। काई बोल? काई? ल हलकी। ले लो जना तू। अन काई बोल? हा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। वा वा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। ए, बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। वा वा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। हो, हो, हो। हाई डोकरी गीत बोली। बोली। आणि काई बोलो क्यू? काई की? काई बोलो की? हा, राम। पोरिया तारा काई बोलो हो? काई केरो छ? बाई राम राम बोलो पोरिया तारा। वा, वा। राम बोलो पोरिया तारा। बाई राम नाम बोलो पोरिया तारा। बाई राम नाम बोलो पोरिया तारा। ए, बाई सेवालाल बोलो पोरिया तारा। बोल भाई बोल। बाई सेवालाल बोलो पोरिया तारा। बाई सेवालाल बोलो पोरिया तारा। वा, वा। बाई सेवालाल बोलो पोरिया तारा। घडी मरताणी बोलो पोरिया तारा। घडी मरताणी बोलो पोरिया तारा। बाई सेवालाल बोलो पोरिया तारा। बोल विठू। बाई सेवालाल बोलो पोरिया तारा। ए, जेठालाल बोलो पोरिया तारा। वा, वा। लाल बोलो पोरिया तारा बाई। जेठालाल बोलो पोरिया तारा। बोल, बोल। बाई जेठालाल बोलो पोरिया तारा। हो, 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 हो। हानू सेराई होना। पण का सेराई पाट पाट, का सेराई पाटे पोरेर माई? हा। हाई बापू चलोगोच गंगा। हा। हाई बापू चलोगो। चलेगो। चलोगो जना। हा। ये बापून अब पाट, अब जायेर टेमेर माई, कैक दनेर माई। हा। वैतरणी नामेर एक नदी छ। हा, ऊ लागेवाळ छ। ऊ लागेवाळ छ। हावे। अब तेरवी किने बापूर मुंडन कराय, ई मुंडन का कराय? कसे वास? लट्टा माते पर का कडाय? का कडाय? बापून काटेरी वाटेन वाट हेती। हावे। हौ काटेरी वाट न लागणू। केताणी। बापू तो पुण्यवान रच। र। यदा कदाचित काहीतरी पदरेन पाप बंदगो कच। हाव। काहीतरी मार पदरेन पाप बंदगो री। हा, हायो। हनु कचनी। हाव पदरेरो पाप काढे सारू मुंडन कीदे। वा। हाव दिवो। हा। बेटी तो छेई कच म बोडीच। भाईर छनी। हाव भाईर छोरी दिवो लगाड मेलीच। हा। वर घरे तेल लान। हाव। आणि काई कर मेली छू? काई? कशाबद्दल कर मेली छ? हा। पण आब जको पाटेर पोरेन बापून तरस लागेवाळ छ। लागेवाळ छ। तरस लागरी छ। हा। आणि वैतरणी नामे नदी छ। हा। हाई नदी ओलांडन परले जारे छ। वा। जना दी नदी छ। हावे। जना बापू पाणी तरस मांगरो छ, उत्तम भिया पाणी मांगेवाळो पाट चारे टाइमेन। हा। पाणी मांगच। वा। आणि पाणी अंदर परायर विये। वा। काई केवण लागे? हा। पाणी परावण लागच। जना दी नदी छ। हा। आणि चित्रगुप्त आणि यम केरेच, बापू के लागो पी। पी। हाई एवढी पाणी पी, एक न खळ्या मायर पीची की मायर पीची। हा। देखरोस यम तो राज छ र के लागो। हा। एक लोईच पाणी कुणसो पिऊ? कुणसो? करण केरीच। हा। वर पर नदी छ र दी, भारी लोई रावेती। वर पर नदी छ र दी, भारी लोई रावेती। ए, वर पर नदी छ र दी, भारी लोई रावेती। ओरे पर नदी छ र दी, भारी लोई रावेती। ए, मारे बापून लागी तरस। बाबा। कुण मिटाए भाड़ा ओरी आस। वा, वा, वा। कुण पाणी परारे। भारी लोई रावेती। वर पर नदी छ र दी। भारी लोई रावेती। हो। अब एकच वात के जाऊ तू, 12 वातेम एक वात। वो पुराणेम छ कोनी, छेई को। हा। पण ये घरेन लागे सरीक। हा। आज तेरवीरो निमत ले सरीक। हा। एकच वात छ। आम भजनेन गेते महाराज ओवडी। हा। चार मनक्यान यार गळो पकडन हेट बसारे जना बेटो जस वात होच काई केरो। होच, हे वाटरो। अब होच। हा। अब एकच वात छ। का, का, का? एकच वात के जाऊ छु गंगा। एक बाई दी का कोनी दी कोनी, एकच वात के जाऊ छु। का? जे काई छोरी दिवो लगाड मेली छ। हा, हा। केरी रो, काकार रो, सोतार रो, काई रो। हा। वो छोरीन वा, प्रभाती। प्रभाती। हा। वन असे अनेक अनेक प्रकार छ ढेर। हा भाई। पण एकच कडवा बोलू, एकच। हा, जास्त काही बोलू तू। आव। लागेल। लागेल। हा। एकच कडवा बोलूचू आणि कार्यक्रम थांबूचू। हा। अरे येन परसराम कच र, हे होबर को 3-3 घंटा हेडे बेसेनी। हा। मन जेतीच बलाय कोणती। बलाणू तर तुकारामेन बलाणू, नाही तर येनच बलाणू। हा, हनुच। हा। कारण हा, तीनदा। कारण का एकच वात, का फायद्यार वात छ। हा, फायद्यार वात छ, घरेर माई लागू हे सरी वात छ। कारण काई केर छ। हा। हाऊ जे बाई छ, हा। ये घरेर माई तीन बोडी छ गंगा। छ। ये तीन बोडीरो एकच काम छ। हा, दुसरो काई छे। दुसरो काईच काम छे। बापून जर पाणी परायर विये। वा। बाई नळ देन आंघोळी करायता। वा, वा। बाई नळ देन आंघोळी करायता। बाई नळ देन आंघोळी करायता। हा, हा। बाई नळ देन आंघोळी करायता। ए, ओ बापून पाणी परायता। बोल भाई बोल। मारे बापून पाणी परायता। बाई नळ देन आंघोळी करायता। हा, हा। बाई नळ देन आंघोळी करायता। ए, ऊठ परबाती 4री टेमा। हा, हा। पाणी मेलो बाई आंधळेमा। वो ये नीळी गाठ बांधणी रे ताम। बाई नळ देन आंघोळी करायता। हा, हा। बाई नळ देन आंघोळी करायता। हो, हो, हो। बाई रे मुळकेर माई। हा। आता मुळको बांधच नी बाई। हा, हा। वो मुळकेर माई गंगा जमणारच कच। म कोनी केरो। शास्त्र केरो। शास्त्र केरो। गंगा जमणारच कच न वो छोरी जना वो दिवो बाळ्या, छोरी जना गाठ वेणीती बांधियो। हा। जुजु पाणी हेट टपके, वा। जोडी पाणी शुद्ध होच कचन। हा। वो टाइमेन बापू पाणी पिवच कचन। हा। हेगी मारे वात। हा। कारण परभाती उठन बाराल दिवो बाळेवाळी बाराल घरे माई तिन्ही भोजाई छ, वो आंघोळी कराव जरूर। हा, कराव। बापूर जर तेरवी सिद्ध करेन जायरी हुये तो, हा। नाही तर खालदे पिलदे आहे ते कोण भजन सांभळी दे चालो, हो, हो, भडकली दे। हा, हनू नाही रेणू। हा, भाई। काहीतरी सार्थक करायला हुये। हा। तो वो भेनेर आत्मा तृप्त जना वेजाय, वा। जना बापूर मनेन शांती व्हच, हा, भाई। आणि वोर आत्मा बाराल सरळ सरळ अंग चालतो रच। हा। कारण म ज्यादा वादा काही बोलू नी। वा। बोलतो बोलतो 10 मिनिट हे काय को मन भजन चालू करन। कोनी, 5 मिनिट ही। 5च मिनिट ही। जेर सारू। हा। आवेला का मा बोलो। हा। बोलतो बोलतो शब्द रा शब्द वेगो ये। हा। हा। म बेटी जे माझे मूर्ती क्षमा मागू।